का बताई तो करवा जब ही ना है तो हम 3 टाली ईटा दे दिहली, लेकिन एको पैसा नगद हाथे में आई लाई। ई फोन वाला सिस्टम इतना बाउर बा कि सब कहता चलो चलो हम स्कैनर दो फोन में तो हम भेज दे। अब तो हम मालिक यहाँ तो कौन जवाब दे। 3 टाली ईटा तो हम दे दिहली। हाँ एगो सहज पान खाए जाता कुछ तब कहता कुल हो स्कैनर बा यहाँ होता हो आ का हो तो हम ते भटवे तबाड़ी ऐसा मुंशी चाहिए। हे महाराज जी का भइल तेरा हमने पियकर जम घर लगावले बाना खतम गौलो। करला हवा महाराज जब बोली हम आवत हन के अब बोली के उठे बाड़ी कहताड़ा हम पढ़ले हैं। ई बताओ कितना पढ़ले बड़ा तू? हे महाराज जी हम थोड़ा थाड़ पढ़ले नहीं बाड़ी, बहुत थोड़े थाड़ पढ़ले बाड़ी। थोड़ा थाड़ पढ़ले बड़ा हाँ। आ थोड़ा थाड़ हम पढ़ले बड़ा। सही। हाँ, खाली भटवे भर चलेला अच्छा चलो हम तो जानते रहनी कि महाराज जी रे पढ़ले हम। अरे भटवे भर चलेला। हाँ। हम बहुत तोरिए खन थोड़ा ही सा पढ़ले बानी। हाँ। तो देखा हाँ। थोड़ा तू पढ़ले बड़ा हाँ। आ थोड़ा सा हम पढ़ले हाँ, बड़ा। हाँ, हाँ। आ दोनों के इकट्ठा को गोलियां लिहल जाई। अच्छा। हाथ हाथ हो जाई। हाँ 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 गिनती पूछी बताइबो। काहे ना बताई ई बताओ ना 10-10 कितना होला? 10 हाँ। ए महाराज हम जानते नहीं बानी 10 कितना होई। कितना होला? आ 30 रुपया होई। 10-10 30 हाँ 10-10 30 नहीं भाई तब कितना भाई भट्ठा चलेला हमरे जानता तू। ते महाराज जी रही बताई ना 10-10 25 भइल। 25 भाई। हाँ। ए दादा तब तक मतलब हम ही भूलात रहे। 10-10 25 25 हाँ। अब 25 में मिला देहनी जा 30। हाँ कितना हो गई? कितना हो गई? कितना हो गई? घपताली कितना? 45 ना। हक। हाँ गधा कहीं के हाँ 40 ना भाई। तब कितना भाई? बउआवन बउआ मन। बउआवन हाँ ताकरे मतलब हमसे भूलात रहल। भुलात रहल। हाँ, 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 अच्छा ई हाँ। बताबो हाँ बउआवन में से निकाल दिहल जा 40 हाँ तो कितना बची? ए महाराज जी तीन बची। 3 हाँ। यानी कि आजू कटाली ईटा गइल। आ 3 टाली ईटा गइल। 3 टाली ईटा हाँ। गइल। पैसा आ पैसा पैसा है महाराज एको पैसा नहीं मिलल बा। एको पैसा ना। एको पैसा नहीं मिलल का भइल पैसा? हम मंगने तो लोग कहता कि चलो हम इसी से फोन से भेज दे। फोन पे हाँ कि स्कैनर दो हम साजी के फोन से भेज दे। आ नंबर नंबर कहाँ केहू दिहल? नंबर ना दिया केहू नहीं दिहल। ए वो का बाकी ऐसे बाक ऐसा ना मुंशी चाही गधा कहीं का हे अब ले आ हे हम नहीं जाए। हे हाँ बड़ी मारी मारब गधा कहीं का नहीं, पागल। हम नहीं जाए।